बिहार में बहार बा, प्रशासन नाकाम बा। हम काहे ए तरह कहतानी, रउआ सबके ध्यान देवे के चाही। काहे कि बिहार में मर्डर, बलात्कार, गैंग रेप, किडनैपिंग, बहुत सारा मामला सामने आइल बा। हम पहिलका मामला रउआ सबके बतावे जा रहल बानी। 4 लड़का नाबालिग लड़की के रेप कैले। शौच के लिए लड़की निकली थी घर से बाहर। जब लड़की के होश आइल, आस के पास पहुंचल, थाना में FIR दर्ज भइल। ये मामला नालंदा के बा। दूसर मामला बता दी कि मरे से पहले राजा कातिल के बारे में बतैले, तबा तोड़ फायरिंग भई रहे। ये मामला पटना के बा। तीसरका मामला हम बता दी कि बिहार के पटना से बा। पटना में युवक के 100 मिलल, ओकरा वजह से मच गई हड़कंप। परिजन बोल रहे हैं कि लोग नशे का सुई दे करके इनको मार डाला। अब दोस्तों, बिहार में नीतीश कुमार की सरकार है। और दोस्तों, मैं क्या कहूँ, आप लोग इतना खबर सुन करके समझ गए होंगे कि बिहार में प्रशासन की लॉ एंड ऑर्डर जो है खराब हो चुकी है। बाकी बिहार में नीतीश कुमार बा और बिहार में कुशासन बाबू के सरकार बा।